Oh. Wow, so great view. Kei dekhda na ke usule. Gusto dauri raha hai usu. अब खाजा नास्ता गर्छम बादलको खुम्तुली इलाम बजछ दाले सबलाई बिसै छुरी इलाम सम्झिदा मैले सबलाई बिसै छु तिमीलाई सम्झिदा भन्ने गीत ल याद आयो मलाई त छम छम पाउजु बजाउँदै हिँड्थ्यो मेरी मायालु And the fire is there. Mama is cooked over there. And she's making mama for us. Happy birthday. Happy birthday.